दर्जो ॿियों सिंधियत जी झलक डिप्लोमा कोर्स सिंधी रीडर ॿियों बैत धणीअ दर वेनती किशन चंद बेवस असांजे हाल ते हरदम सवाझा बाज पंहिंजी कर भलारा भाल पंहिंजे सां असांजो पांद पाल्हो भर भुलियल आहियूं त तूं पंहिंजे कला सां राह रोशन कर असांजो ही कदम कचिड़ो सैं रस्ते ते साईं धर चङाईअ ऐं मदाईअ जी सची सान्य साहिब ॾे भलो ऐं बहितर जंहिंमें सदा सां शाल परियूं पर पढ़ो जेकी धरियो दिल ते अमल थे इल्म सां शामिल नए सिर चाह पैदा थिए फज़ीलत ऐं अदब ख़ातिर कचीअ खां कर असर पैदा असां में ख़ैर ख़्वाहीअ जो दुनिया में ख़ल्क़ ख़िज़मत खां नभायूं बंदगी बहितर खपे जेकी घुरू तोखां ऐं दातार ॾेह खे ॾींदड़ सदा भरपूर भंडारो ऐं दादगिर दावर